ನಮಸ್ಕಾರ ಸಾಹಸನಾಮ ಕ್ಲಾಸ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ ನಾನು ಲಾಸ್ಟ್ ಕ್ಲಾಸಲ್ಲಿ ಫೋರ್ಟೀನ್ತ್ ಟು ಟ್ವೆಂಟಿ ತ್ರೀ ಕಾರನ ರಿವೈಸ್ ಮಾಡಿ ರಿವೈಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಅಂತ ಹಾಕಿದ್ದೀನಿ ಇದಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ಒನ್ ಟು ತರ್ಟೀನ್ ಫಸ್ಟ್ ರಿವೈಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಸೆಕೆಂಡ್ ರಿವೈಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಫೋರ್ಟೀನ್ ಟು ಟ್ವೆಂಟಿ ತ್ರೀ ಇವೆರಡೂ ಆದಮೇಲೆ ತುಂಬ ಯೋಚನೆ ಮಾಡಿದೆ ಇವಾಗ ನಾನು ಪ್ಯಾರಾಗ್ರಾಫ್ ಒನ್ನಿಂದ ಟ್ವೆಂಟಿ ತ್ರೀವರೆಗೂ ರಿವೈಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಮಾಡೋಣ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ ಈ ವಿಡಿಯೋ ಮಾಡೋಕ್ಕಿಂತ ಮುಂಚೆ ತುಂಬ ಸಲ ಯೋಚನೆ ಮಾಡಿದೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಮಾಡಬೇಕಾ ಅಂತ ಬಟ್ ನನಗೆ ಅನಿಸಿದ್ದು ಒಂದೇ ಕಲಿತಾ ಇರೋರಿಗೆ ಆಲ್ರೆಡಿ ಕಲ್ತಿರೋರಿಗೆ ಈ ವಿಡಿಯೋ ಎನ್ಕರೇಜಿಂಗ್ ಆಗಿರುತ್ತೆ ಯಾಕಂದರೆ ಕಲಿಯೋವರೆಗೂ ಕಲಿಯೋಣಪ್ಪ ಕಷ್ಟ ಆದರೂ ಪರವಾಗಿಲ್ಲ ಒಂದು ಹುಮ್ಮಸ್ಸಿಂದ ಕಲಿತಾ ಇರ್ತಾರಲ್ಲ ಆ ಖುಷಿನೇ ಬೇರೆ ಬಟ್ ಕಲ್ತಾದ ಮೇಲೆ ಒಂದ್ಸಲ ರಿವೈಸ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದಿದೆ ನೋಡಿ ಅದು ತುಂಬ ಖುಷಿ ಕೊಡುತ್ತೆ ತುಂಬ ಅಂದರೆ ತುಂಬ ಖುಷಿ ಕೊಡುತ್ತೆ ಈ ಖುಷಿಗೋಸ್ಕರನೇ ನಾನು ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗಿಂದ ಟ್ವೆಂಟಿ ತ್ರೀವರೆಗೂ ಒನ್ಸ್ ರಿವೈಸ್ ಕ್ಲಾಸ್ ಮಾಡೋಣ ಅಂದ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡೋಣವಾ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ಸಹಸ್ರನಾಮ ಸ್ತೋತ್ರ ಪೂರ್ವ ಪೀಠಿಕ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಅರಿ ಓಂ श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मा न शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरशान्तनवं श्री श्रीयुधिष्ठिर उवाच श्री किमेकं दैवतं लोके किं एकं परायणं स्तुवंता कं कमर्चंता प्राप्नुर्मा न शुभ को धर्म सर्वर्माण परमो मत जपन्मुच्यते जंतुर्जन्म संसार बंधना hmm. श्रीभीष्म जगत् देवेवनत पुषोत्तम स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्तः तमेवाचर्चयन् नित्यम् भक्त्या पुरुषमव्ययम् ध्यायन्स्तुवन्नमस्य इजमानस्तमेव च अनाधिनि विष्णुं सर्वलोकमहेश्वरम् लोकाध्यक्षं स्तुवन् सर्वदुःखातिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मग्नं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं सवैरर्चे नरः सदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्मा परमं यः परायणम् पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययपिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिंश्च प्रलयं यान्ति पुनरेवायुगक्षये से लोक प्रधान से भूपते विष्णोर्नाम सहस्रम मे शृणु पाप भयापह यानी नामा गौना विख्याता महात्म ऋषि परीता वक्षा भूत ऋषिर्नाम सहस्रस्य वेदव्यासो महामुनि छन्दो नुष्टुप् तथा देवो भगवान देवकी सुतः अमृतां सूद्भवो बीजं शक्तिर् देवकिनं दनह त्रसाम अदयंतस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरं अनेकरूप दैत्यंतं नमामि पुरुषोत्तमं ई वीडियो इष्ट आगीद्रे प्लीज ಲೈಕ್ ಮಾಡಿ ಶೇರ್ ಮಾಡಿ ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಥ್ಯಾಂಕ್ ಯು